आकाशवाणी जम्मू ऐ। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में मोनिका चंदेल। टीवी कलाकार अमरीन भट्ट दी हत्या च शामल लश्कर-ए-तैयबा दे आतंकवादियें गी टाकरे च मारी मुकाया गेआ ऐ। आईजीपी विजय कुमार होरें आखेआ जे जंदे जनवरी म्हीने थमां जम्मू कश्मीर च सुरक्षाबलें 26 विदेशी आतंकवादियें गी मारी मुकाए दा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें स्कॉस्ट कश्मीर पासेआ आयोजित राई-बाई बारै राश्ट्री सम्मेलन दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बिजनेस मैनेजमेंट शोबे च ग्रेजुएशन करै करदे युवाएं गी आखेआ ऐ जे ओह् अपने सुखने गी देसै दे आर्थिक विकास कन्नै जोड़न। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। कश्मीर च जंदी राती होए दे द'ऊं बक्ख-बक्ख टाकरें च सुरक्षाबलें कुल चार आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। इंदे चा इक टाकरा श्रीनगर दे सौरा इलाके च होआ, जित्थै लश्कर-ए-तैयबा दे दो आतंकवादी मारे गे। टाकरे आह्ली थाह्रै थमां इक AK-47 ते इक पस्तौल सने थेहार ते गोली बरूद बरामद कीता गेआ ऐ। उत्थै गै अवंतीपोरा च इक टाकरे च लश्कर-ए-तैयबा दे द'ऊं होर आतंकवादी मारे गे न। मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई कश्मीर दे आईजीपी विजय कुमार होरें दस्सेआ जे टीवी कलाकार अमरीन भट्ट दी हत्या करने आह्ले आतंकवादियें गी बी इनें टाकरें च मारी दित्ता गेआ ऐ। उनें इब्बी दस्सेआ जे जंदे त्र'ऊं दिनें च 10 आतंकवादी मारे गे न, जिंदे चा सत्त आतंकवादी लश्कर-ए-तैयबा गुट ते त्रै जैश-ए-मोहम्मद गुट कन्नै जुड़े दे हे। सुरक्षाबलें कल कुपवाड़ा दे जुमागुंड इलाके च घुसपैठ दी कोशश करा'रदे त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया हा। टाकरे च फौज दा इक पिट्ठू बी शहीद होई गेआ हा। जम्मू कश्मीर पुलसै कल एह् जानकारी दित्ती ऐ जे कश्मीर च इस ब'रे दे शुरू होने थमां लेइयै 50 टाकरें च 78 आतंकवादी मारे जाई चुके दे न। कश्मीर दे आईजीपी विजय कुमार होरें दस्सेआ ऐ जे आतंकवादियें दी मौजूदगी दी सूह दे आधार उप्पर नेकां आतंकवाद रोधी अभियान चलाए गे। उनें दस्सेआ जे मारे गेदे 78 आतंकवादियें चा 26 विदेशी आतंकवादी हे। उनें इब्बी दस्सेआ जे तकरीबन 43 हाइब्रिड आतंकवादियें गी बी हिरासता च लैता गेदा ऐ। आईजीपी विजय कुमार होरें इब्बी दस्सेआ जे 26 विदेशी आतंकवादियें चा 12 आतंकवादी संगठन लश्कर-ए-तैयबा ते 14 जैश-ए-मोहम्मद गुट लेई कम्म करा'रदे हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें स्कॉस्ट कश्मीर पासेआ आयोजित राई-बाई बारै राश्ट्री सम्मेलन दा कल उद्घाटन कीता। त्र'ऊं दिनें दे इस सम्मेलन दा आयोजन स्कॉस्ट कश्मीर ते स्कॉस्ट जम्मू दे सैह्योग कन्नै Society for Community Mobilisation for Sustainable Development पासेआ कीता गेदा हा। इस मौके पर बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे नमें दौर दी राई-बाई क्रांति साइंस ते पर्यावरण दे मुआफिक टैक्नालोजी उप्पर आधारित ऐ ते एह् पर्यावरण दी हिफाजत करदे होई राई-बाई ते बागवानी सरबंधी सैक्टरें दा विकास यकीनी बनाई सकदी ऐ। श्री सिन्हा होरें गलाया जे सरकार राई-बाई सरबंधी सैक्टरै च भविक्ख दियें चुनौतियें बारै खरी चाल्ली जानकार ऐ ते इस गल्लै गी यकीनी बनाने आस्तै लोड़चदी गैंईं पुट्टियां जा करदियां न जे करसानें गी भलेआं अज्जै-कल्लै दियें तकनीकें ते म्हत्तवपूर्ण जानकारियें तगर पुज्ज हासल होऐ। उनें नमीं पीढ़ी गी आखेआ जे ओह् राई-बाई दे सैक्टर च तब्दीलियें आह्ली प्रक्रिया च इक अहम हिस्सेदार बनन। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल सिविल सैक्रेटेरिएट च इक बैठक दी अध्यक्षता करदे होई जम्मू कश्मीर दे पालीटैक्निक्स ते औद्योगिक सिखलाई संस्थानें, आईटीआई पासेआ प्रस्तावित कोर्सें दी समीक्षा लेई प्राइस वाटर हाउस कूपर्स, पीडब्ल्यूसी दी मुकदी परामर्श रिपोर्ट दी अमलावरी दा जायजा लैता। बैठक गी संबोधित करदे होई भटनागर होरें पीडब्ल्यूसी दे नुमाइंदें गी जोर देइयै आखेआ जे केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर च औद्योगिक विकास गी ध्यानै च रखदे होई गै इत्थें कौशल सिखलाई संस्थानें दे विकास सरबंधी सुझाऽ दित्ते जाने लोड़चदे न। सर्वे दे होरनें मुक्ख पैह्लुएं दी समीक्षा करदे होई सलाहकार भटनागर होरें पीडब्ल्यूसी दे नुमाइंदें गी आखेआ जे किश आईटीआई गी उन्नत सिखलाई केंद्रें च तब्दील कीते जाने दी संभावना गी रोबोटिक्स, मैकेनॉट्रिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते होरनें बपारें कन्नै जोड़ने बारै बी गौर कीता जाना चाहिदा ऐ। ग्रामीण विकास ते पंचैती राज मैह्कमे दिएं कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर होरें जम्मू दे माड़ ब्लाक दी धात्रियाल ग्राम पंचैत च स्वच्छ भारत मिशन तैह्त बनाए गेदे गोबर्धन प्लांट दा कल उद्घाटन कीता। इस प्लांट दा मकसद ग्रां दे लोकें गी उंदे मवेशिएं दे रक्ख-रखाऽ ते जैविक ढंगै कन्नै खपने आह्ले कचरे दे असरदार प्रबंधन दी सुविधा उपलब्ध करोआना शामल ऐ। इस प्लांट राहें पैदा कीती जाने आह्ली गैस दा इस्तेमाल मकामी परोआर रुट्टी पकाने दे कम्मै च करी सकदे न। इस मौके पर कमिशनर सैक्रेटरी होरें लोकें गी यकीन दोआया जे जम्मू कश्मीर दे सब्भनें जिलें दे बक्ख-बक्ख ब्लाकें दिएं होरनें ग्राम पंचैतें च बी इस्सै किस्मै दे प्रोजेक्ट तोड़ चाढ़े जाङन। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें जम्मू सूबे दे जिलें च राजस्व सरबंधी मामलें दा जायजा लैने लेई राजस्व सरबंधी माहिरें ते डिप्टी कमिशनरें कन्नै कल इक बैठक लाई। इस मौके केईं महत्वपूर्ण मामलें उप्पर चर्चा कीती गेई। एह्दे अलावा डिवीजनल कमिशनर होरें जमाबंदियां लिखने, जमाबंदियें गी डिजिटल स्वरूप देने, खसरा गिरदौरी रजिस्टर लिखने, पासबुकां जारी करने ते होरनें महत्वपूर्ण राजस्व सरबंधी मामलें दा जायजा बी लैता। रमेश कुमार होरें सरबंधत डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता जे ओह् जमाबंदियें दा चानचक्क निरीक्षण करदे होई उंदे च त्रुटियें खामियें गी हटाया जाना यकीनी बनान। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गे अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तोड़ी पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गे इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै मोनिका चंदेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बिजनेस मैनेजमेंट शोबे च ग्रेजुएशन करै करदे युवाएं गी आखेआ ऐ जे ओह् अपने सुखनें गी देसै दे आर्थिक विकास कन्नै जोड़न। हैदराबाद च इंडियन स्कूल ऑफ बिजनेस दे विद्यार्थियें गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत दा 100मां यूनिकॉर्न हाल च गै पंजीकृत कीता गेआ ऐ। उ'नें इब्बी आखेआ जेकर अस पिछले 8 ब'रें दा मकाबला ओह्दे शा पैह्ले आह्ले त्र'ऊं द्हाकें कन्नै करचै तां असेंगी पता लग्गोग जे सियासी इच्छेआ शक्ति ते अस्थिरता दे चलदे लोड़चदे सुधार लागू नेईं कीते जाई सके हे। प्रधानमंत्री होरें गलाया जे 2014 थमां पैह्ले भारत च बड्डे फैसले नेईं लैते जंदे हे, पर 2014 दे बाद भारत इक तगड़ी सियासी इच्छेआ शक्ति ते सुधारें दा गवाह बनै करदा ऐ। तोआईं प्रधानमंत्री होरें बीजेपी नेताएं गी आखेआ जे ओह् परोआरवादी पार्टियें दा बरोध करन, कीजे एह् देसै दी लोकतांत्रिक बवस्था गी जोफ पजांदियां न। उ'नें आखेआ जे परोआरवादी पार्टियां छड़ा अपने विकास बारै गै सोचदियां न ते उ'नेंगी गरीबें दी कोई परवाह् नेईं होंदी। केंद्र सरकार आसेआ केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे करसान समुदाय दे जीवन स्तर च बदलाव आह्नने आह्ली गैंह् अरोमा मिशन जां बैंगनी क्रांति तैह्त लैवेंडर दी काश्त कन्नै प्रदेश दे करसानें दी किस्मत बदली गेई ऐ। लैवेंडर दी काश्त जम्मू कश्मीर दे तकरीबन सभनें 20 जिलें च कीती जा'रदी ऐ। मिशन हेठ पैह्ली बारी लैवेंडर दी फसल लाने आह्ले करसानें गी एह्दी बनकियां मुफ्त उपलब्ध कराइयां गेइयां, जिसलै कि पैह्ले थमां एह्दी फसल उगाई चुके दे करसानें गी 5-6 रपेऽ दे मुल्ल उप्पर फी बनकी उपलब्ध कराई गेई। करसान अरोमा मिशन हेठ खुशबूदार बूह्टें दी गैर रिवायती कृषि कन्नै मते खुश न। एह् मिशन उ'नें असेंशियल तेलें लेई खुशबूदार फसलें गी बढ़ावा दिंदा ऐ, जिं'दी मंग अरोमा उद्योग च बड़ी मती ऐ। जम्मू कश्मीर च अरोमा मिशन गी अगड़ा बधाने दा कम्म वैज्ञानिक ते औद्योगिक अनुसंधान कौंसल ते भारती एकीकृत चिकित्सा संस्थान जम्मू करा'रदे न। कौशल विकास विभाग दे प्रिंसिपल सैक्रेटरी डाक्टर असगर हसन समून होरें कल सिविल सैक्रेटेरिएट च विभाग दे सीनियर अधिकारियें कन्नै इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च नमें आईटीआई खोलने बारै सोच विचार कीता। बैठक च फैसला लैता गेआ जे नमें आईटीआई च सभनें आधुनिक तकनीकें कन्नै घट्टोघट्ट दो जां त्रै कोर्सें गी शुरू कीता जाग। प्रिंसिपल सैक्रेटरी होरें दस्सेआ जे इ'नें संस्थानें राहें सरकार ब्लाक स्तर उप्पर म्यारी कौशल सिखलाई तोड़ी पहुंच उपलब्ध करा'रदी ऐ, तां जे केंद्र शासित प्रदेश दे हर ब्लाक दी पहुंच इ'नें संस्थानें तोड़ी बनाई जाई सकै। उ'नें आखेआ जे नमें आईटीआई खु'ल्लने कन्नै उद्योगें लेई माहिर मनुक्खी वसीला विकसित होग ते सेवा सैक्टर आसेआ युवाएं गी बहुस्तरीय कौशल सिखलाई दित्ते जाने कन्नै रोजगार च बी बाद्धा होग। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। टीवी कलाकार अमरीन भट्ट दी हत्या च शामल लश्करे तैयबा दे आतंकवादियें गी टाकरे च मारी मुकाया गेआ ऐ। आईजीपी विजय कुमार होरें आखेआ जे जंदे जनवरी म्हीने थमां जम्मू कश्मीर च सुरक्षाबलें 26 विदेशी आतंकवादिएं गी मारी मुकाए दा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें स्कॉस्ट कश्मीर पासेआ आयोजित राई-बाई सरबंधी राश्ट्री सम्मेलन दा उद्घाटन कीता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बिजनेस मैनेजमेंट शोबे च ग्रेजुएशन करा'रदे युवाएं गी आखेआ ऐ जे ओह् अपने सुखने गी देसै दे आर्थिक विकास कन्नै जोड़न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।